जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? तो आप मन के मोर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। अउ आज मैं बनाए बर जात हूँ मटर पराठा। आप मन तो जानत हो कि बाजार में मटर के बहुत ही बोलबाला है, जहाँ देखो वहाँ मटर ही मटर है। तो मटर पराठा बनाए बर मैं एकर ले हूँ एक कटोरी मटर। अउ ये मटर ला मैं डाल दूँ मिक्सर जार में, और एकर संगे संग में मैं डालत हूँ तीन ठन हरियर मिर्ची, अउ साथ में मैं डालत हूँ चार लहसुन। एला हमन ला दरदरा पीस लेना है, बिल्कुल बारीक पेस्ट नहीं बनाना है, सिर्फ दरदरा पेस्ट बनाना है। देख सकत हो आप मन कि कतिक बढ़िया से मैं एला दरदरा पीसे हूँ। एकर कढ़ाई में 2 चम्मच तेल ला गरम करके मैं एकर डालत हूँ 1 चम्मच जीरा, अउ साथ ही साथ डालत हूँ नानचुन चम्मच में खड़ा धनिया अउ सौंफ। तीनों ला पहले से पका लेना है संगवारी हो। जब ये थोड़ा सा भुना जाही तब एमे डालबो हल्दी पाउडर, लाल मिर्च पाउडर अउ धनिया पाउडर। ये तीनों ला मैं ह छोटे चम्मच में आधा आधा चम्मच डाले हूँ। अब ये करा मैं डालत हूँ दरदरा पीसे वाले मटर के दाना ला। अब एला भी भून लेबो। त एक कटोरी मटर के दाना कम पड़ी संगवारी हो, त मैं एक कटोरी मटर ला अउ पीसे हूँ दरदरा, अउ ओला भी एमे डाल दूँ। त कम से कम 7 से 8 मिनट तक हमला एला अच्छे से भून लेना है, काबर कि भूनबो तब एकर कच्चापना ह जाही। अउ बिल्कुल गैस ला कम कर देना है और एला भूनना है। त एकर मैं डालत हूँ नमक। नमक डाले में हमर मटर के दाना जल्दी से पकही। अउ डालत हूँ गरम मसाला। अउ एकर चम्मच चला के मैं मिला देत हूँ। अब एकर मैं डालत हूँ 2 छोटे चम्मच अमचूर पाउडर। एकर से थोड़ा सा खट्टापन आ जाही हमर मटर के मसाला में, अउ पराठा बहुत स्वादिष्ट लागही। त कम से कम 7 से 8 मिनट तक एला हमला अच्छा से भूंज लेना है संगवारी हो। त एकर हमर मटर मसाला बिल्कुल रेडी हो गे हे। त मैं डालत हूँ एकर धनिया पत्ती ला, ये भी धनिया पत्ती फ्रेश वाले हरे, अउ मिला देत हूँ मैं मटर मसाला में। त एकर हमर मटर मसाला ह तैयार हो गे, बढ़िया से पक गिस हे। त एला हमन थोड़ा सा ठंडा कर लेबो, अउ लगा लेथन पराठा बर आटा गूंथ लेथन। त एकर मैं 2 कप गेहूं आटा ले हूँ, नमक डाले हूँ, अउ थोड़ा थोड़ा पानी डाल डाल के एला हमन का कर लेबो कि बढ़िया से सान लेबो। अब बिल्कुल एला नरम सानना है। एकर से का होही कि जब हम पराठा बेलेंगे त हमर पराठा ह फटही नहीं। एकदम से नरम एला हमला सान लेना है संगवारी हो। तो एकर देख सकथो आप मन कतिक बढ़िया से नरम से एला मैं साने हूँ और 5 मिनट बर एला ढक के रखथन। और 5 मिनट के बाद हमन ढक्कन ला हटा लेथन और एक बार आटा ला हम फिर से सान लेबो। अब चलो ता पराठा ला बेले के तैयारी करथन। तो सब सामान ला मैं सामने में ले आ हूँ और पराठा बर बड़े से मैं ह लोई हाथ में धरे हूँ। अब एला गोल गोल घुमा के बढ़िया गोल करके सूखा आटा लगा के एला पहले छोटे से रोटी बेल लेबो। अउ एला हाथ में ऐसे रख के हमन जो मसाला तैयार करे हन, तेला ऐसे चम्मच से भरबो, मतलब हाथ में अच्छे से रखबो। अउ चारों कोती ला ऐसे बंद करत हुए एक ठो पुड़िया जैसे या पोटली जैसे बना लेबो। ऊपर के आटा ला ऐसे गोल गोल घुमाना है। गोल गोल घुमा के आप मन निकाल सकते हो या तो फिर आटा में ऊपर ही ऐसे दबा सकते हो। फिर से एमे लगाना है सूखा आटा और हाथ से ऐसे दबाते हुए जाना है। बिल्कुल हाथ से दबाते हुए थोड़ा सा बेल लेना है। ओकर बाद बेलना से हल्के हाथ से हमन पराठा बेल लेबो। एकदम ऊपरी ऊपर अच्छा से बेलना है संगवारी हो। अगर ज़्यादा दबा के बेल देबो तो हमर जो मसाला है ना, वो ह निकल जाही। देख सकते हो आप मन, मैं कैसे धीरे धीरे बेलत हूँ तेला। एकर हमर एक पराठा बेला गिस हे, एला एक ठो प्लेट में रख देबो। और उसी प्रकार से हमन सब्बो पराठा ला बेल लेबो संगवारी हो। और बेले के तरीका आप मन जान गे हो, तो उसी तरीका से सब पराठा ला बेल लेना। एकर आप मन देख सकथो, मैं ह चार से पांच पराठा बेल ले हूँ। तवा ला हमन गरम कर लेबो और एक ठन पराठा ला डाल देबो। जैसे हमर नीचे के पराठा सेकाही, तेला हमन पलट देबो। पलट देथन। अब नीचे कोती ला भी एला अच्छे से सेकाय ल देथन। एक घाव अउ पलट देथन संगवारी हो। देख सकत हो आप मन, थोड़ा सा हमर पराठा सेका गिस हे। एकरा डाल देबो घी। आप मन चाहे तो तेल ला भी लगा सकथो। आप मन जो खाना पसंद करथो, तेल या घी, ओला आप मन पराठा में लगा सकथो। तो दोनों डहर ले हमला अच्छा से घी हो या तेल हो, लगा देना है। अउ अलटत पलटत एला दोनों कोती ले बढ़िया से सेक लेना है। देखत हो आप मन कैसे सेकाइस मोर पराठा तेला। त संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला पसंद आइस होही, ते मोर वीडियो ला लाइक कर दहू, शेयर कर दहू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहू। ऐसे ही सब पराठा ला हमन सेक लेबो संगवारी हो। सब्सक्राइब बटन के बाजू में एक ठन घंटी के घला चिन्हा आथे, तेला जरूर से चपक दहू। एकर से का होही कि जब भी मैं नया वीडियो डालहूँ, तेकर अपडेट आप मन ला मिल जाही। तो संगवारी हो, एकर हम सब पराठा ला सेक डारे हन। सफ्फा पराठा हमर सेका गिस हे। अउ एकर मैं निकाले हन एक ठन पराठा ला एक प्लेट में। अउ नानचन कटोरी में मैं राखे हूँ आमा के चटनी। आप मन कोई भी सब्जी के साथ एला परोस सकथो। आप मन जो भी सब्जी घर में बनाए हो, तेकर साथ एला परोस सकथो। यह सबो सब्जी के साथ में स्वादिष्ट लागथे। मोर अगले वीडियो में मैं ह कौन से रेसिपी लेकर आऊँ, आप मन मोला कमेंट बॉक्स में जरूर बतावा। मैं वो रेसिपी ला जरूर से मोर चैनल में लाहूँ। धन्यवाद संगवारी हो। जय छत्तीसगढ़, जय जोहार।